ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कंदालूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसा, 4 ॼणा फोत, ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया। मलीर जे इलाइक़े गुलशन हदीद वेझो मज़दा ऐं मोटरसाइकिल में टक्कर सबबि हिकु ॼणो फोत थी वियो, हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो। नूरियाबाद वटि मोटरवे ते मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो। इसहाक पालारी दम ॾिनो, मोहम्मद आरिफ ज़ख़्मी थी पियो, जॾहिं त टंडो अलायार वेझो बुकेरा रोड ते मोटरसाइकिल ऐं जीप में टक्कर थी पियो। ग़ुलाम रज़ा पिताफ़ी फोत थी वियो। कंडियारी भरिसां मोटरसाइकिल सवार मथां तेज़ रफ़्तार ट्रक चढ़ी वई। अनवर सोलंकी दम धणी हवाले कयो। अफ़सोसनाक ख़बर आहे नाज़रीन, अवां सां शेयर कंदालूं। हिकु भेरो ॿीहर इहा ख़बर अवां सां शेयर कंदालूं त सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसा पेश आया आहिनि। 4 ॼणा फोत थी विया, जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। मलीर जे इलाइक़े गुलशन हदीद वेझो मज़दा ऐं मोटरसाइकिल में टक्कर सबबि हिकु ॼणो फोत थी वियो, हिकु ज़ख़्मी थी पियो। नूरियाबाद वटि मोटरवे ते मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो। इसहाक पालारी दम ॾिनो, जॾहिं त मोहम्मद आरिफ ज़ख़्मी थी पियो। इन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कंदासीं। बिन कासम जो रिपोर्टर सज्जाद छजड़ो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी सज्जाद, आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? जी तव्हांखे ॿुधाईंदासीं त जेको आहे शहबाज़ पंप गुलशन हदीद वेझो जेको आहे रोड हादसो थियो आहे। रोड हादसे जे नतीजे में मोटरसाइकिल सवार ऐं जेको आहे टॉलर में टक्कर थियो आहे। ऐं टॉलर जे टक्कर में जेको हिकु ॼणो फोत थियो आहे, जबकि हिकु ॼणो ज़ख़्मी थियो आहे। ज़ख़्मी ऐं फोतनि खे जेको आहे सो आयशा अस्पताल गुलशन हदीद आंदो वियो, जितां जेको आहे उन्हनि खे जेको रेफर कयो आहे जिना अस्पताल एम्बुलेंस ज़रिए अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। जीअं त जेका स्टील टाउन थाणे जी जेका पुलिस आहे उन जेको आहे ट्रालर ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो आहे। ट्रालर पंहिंजे तबेले में वठी छॾियो आहे, जॾहिं त जेको आहे सो वाक़िए जो अञा केस दाख़िल न थी सघियो आहे। जी वॾी महिरबानी आगाह करण लाइ। नाज़रीन, ख़बर जे हवाले सां अवां खे आगाह करे आहियो। नूरियाबाद वटि मोटरवे ते मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो। इसहाक पालारी दम ॾिनो, जॾहिं त मोहम्मद आरिफ ज़ख़्मी थी पियो, जॾहिं त टंडो अलायार वेझो बुकेरा रोड ते मोटरसाइकिल ऐं जीप में टक्कर थी पियो। ग़ुलाम रज़ा पिताफ़ी फोत थी वियो। कंडियारी भरिसां मोटरसाइकिल सवार मथां तेज़ रफ़्तार ट्रक चढ़ी वई, जंहिं जे नतीजे में अनवर सोलंकी दम धणी हवाले कयो। ख़बर जे हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह कंदालूं। अफ़सोसनाक ख़बर आहे, अवां सां शेयर कंदालूं। मुख़्तलिफ़ रोड हादसनि में 4 ॼणा फोत थी विया, जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। मलीर जे इलाइक़े गुलशन हदीद वेझो मज़दा ऐं मोटरसाइकिल में टक्कर सबबि हिकु ॼणो फोत थी वियो, हिकु ज़ख़्मी थी पियो। नूरियाबाद वटि मोटरवे ते मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो। इसहाक पालारी दम धणी हवाले कयो, जॾहिं त मोहम्मद आरिफ ज़ख़्मी थी पियो। नूरियाबाद खां धरती टीवी जो रिपोर्टर अब्दुल गनी पालारी असां सां लाइन ते मौजूदु आहे। उन खां तफ़सील मालूम कंदासीं। जी अब्दुल गनी, आगाह कजो, रोड हादसे जे हवाले सां रोड हादसो कीअं पेश आयो आहे? जी बिल्कुलु, मोटरवे रोड ते गडाफ थाणे जी हद में मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे ज़ोरदार टक्कर हयो आहे। हादसे जे नतीजे में मोटरसाइकिल ते सवार हिकु ॼणो फोत, जॾहिं त हिकु ॼणो शदीद ज़ख़्मी थी पियो आहे। फोती नौजवान जी सुञाणप इसहाक उल खानू पालारी तौर थी आहे, जॾहिं त मोहम्मद आरिफ शदीद ज़ख़्मी थी पियो आहे। मोटरसाइकिल सवार 2 ॼणा नूरियाबाद जा रहवासी आहिनि, जेके मज़दूरीअ लाइ कराची वञी रहिया हुआ त खेनि रस्ते में हादसो पेश आयो। ऐं गडा पुलिस मुसाफ़िर कोच खे तहवील में वठंदे ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो आहे। ऐं जॾहिं त ॿिए पासे फोती जो लाश घर पहुचण ते घर में कोहराम मची वियो आहे। जी वॾी महिरबानी अफ़सोसनाक ख़बर जे हवाले सां आगाह करण। नाज़रीन, अब्दुल गनी पालारी असांखे आगाह करे हो। अफ़सोसनाक ख़बर आहे, अवां सां शेयर कंदालूं। मुख़्तलिफ़ रोड हादसनि में 4 ॼणा फोत थी विया, जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। अफ़सोसनाक ख़बर आहे, नाज़रीन अवां सां शेयर करे आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसा पेश आया आहिनि, जंहिं जे नतीजे में 4 ॼणा फोत थी विया, जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। मलीर जे इलाइक़े गुलशन हदीद में रोड हादसो पेश आयो, जॾहिं त मज़दा ऐं मोटरसाइकिल में टक्कर लॻण सबबि 1 ॼणो फोत थी वियो। नूरियाबाद वटि मोटरवे ते मुसाफ़िर कोच जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो, जंहिं जे नतीजे में इसहाक पालारी दम ॾिनो, जॾहिं त टंडो अलायार वेझो बुकेरा रोड ते मोटरसाइकिल ऐं जीप में टक्कर सबबि ग़ुलाम रज़ा पिताफ़ी फोत थी वियो। कंडियारी भरिसां मोटरसाइकिल सवार मथां तेज़ रफ़्तार ट्रक चढ़ी वई। अनवर सोलंकी दम धणी हवाले कयो।
अफ़सोसनाक ख़बर है नाज़रीन अवां सां शेयर कंदासूं। 4 ॼणा मुख़्तलिफ़ रोड हादसनि में हयाती विञाए वेठा आहिनि जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे जिते हुननि जी तिबी इमदाद जारी आहे जॾहिं त फ़ौतियुनि जे घरनि में कोहराम मतल आहे। अफ़सोसनाक ख़बर आहे सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसा पेश आया आहिनि जॾहिं त रोड हादसनि जे नतीजे में 4 ॼणा फ़ौत थी विया, 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे जंहिंजो इलाज जारी आहे। कंडियारी भरिसां नाज़रीन रोड हादसो पेश आयो, इन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कंदासीं। उर्स कुंभर असां सां लाइन ते मौजूदु आहे कंडियारी खां। जी उर्स कुंभर आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? जी कंडियारी लॻ सांगड़ मीरपुर खास रोड ते दिलशाद स्टा वटि सांगड़ खां ईंदड़ तेज़ रफ़्तार ट्रक मोटरसाइकिल सवार ॻोठ हाजी मोहम्मद अब्दुल जब्बार मरी जो 3 वरे जो जवान अनवर वल्द दीन मोहम्मद सोलंगी मथां चढ़ी जंहिं करे मौके ते फ़ौत थी वियो। फ़ौती जो इतला शहरनि पेरूमल पुलिस ते ॾिनो त पुलिस ड्राइवर खे पंहिंजे तहवील में वठी छॾियो ऐं फ़ौती जो लाश इस्पताल सिविल सांगड़ मुल्तक़िल कयो। ज़रूरी कार्रवाई बाद जॾहिं घर वापसि पहुतो त घर कहराम मची वियो। जी वॾी महिरबानी आगाह करण लाइ। अफ़सोसनाक ख़बर के हवाले से नाज़रीन अवां खे आगाह करियासीं। कंडियारी भरिसां मोटरसाइकिल सवार मथां तेज़ रफ़्तार ट्रक चढ़ी वई जंहिंजे नतीजे में अनवर सोलंगी दम ॾिनो। ख़बर अवां सां शेयर कंदासूं। इहा अफ़सोसनाक ख़बर आहे, अवां सां शेयर कंदासूं। मुख़्तलिफ़ रोड हादसनि में 4 ॼणा हयातियूं विञाए वेठा जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे।